जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निस दिन ध्यावत, मैया जी को निस दिन ध्यावत, हरि ब्रह्मा शिव जी, मैया जय अम्बे गौरी। ए बेटा खरखेसवा, रुक, अले माता रानी के प्रसाद खा के जाबे। ओहो दाई, मोला पहिली ही देरी हो गए हे वो, ला जल्दी दे। जल्दी के काम शैतान के होथे बेटा, आराम से जा। आराम से तो बस तहीं ह रहि सकत हस सासू माँ, एह आराम से रहि जाही त फेर घर कइसे चलही? जावा जी, तुमन जल्दी जावा, दाई के पास तो कोई काम धाम नहीं है, बस माता रानी के सामने में घंटी बजाए के अलावा। दाई, ए बुधारिन के बात ला तैं बुरा मत मानबे वो, जानत हस जेकर व्यवहार हे इसनेच हे तेला। नहीं मानों बेटा, मैं ह नहीं मानों, कतको ए तो मोर बहू ए। ले दाई, ठीक हे, मैं अब जात हवों। हव बेटा। हे महामाया दाई, हे दुर्गा दाई, बस ए लइकन मन अब बस तोरे सहारा हे, ई मन ला तैं सद्बुद्धि देबे माँ। हे माते, ओ माई लोगन ह तोर परम भक्ति म कतेक लीन हे, फिर भी ओकर बहू ह देख ओला कतेक प्रताड़ित करत हे दाई। न ही ओला ठीक से खाए बर देवय, न ही ठीक से पहिने बर। ओकर बेटा भी ओकर परवाह नइ करत हे माँ। तोला अइसे नइ लगत हे माता कि वो भागमती ला तोर मदद के सख्त आवश्यकता हे? शेरा, आवश्यकता तो हर मनुष्य ला हर समय होथे, लेकिन ओला पूरा कइसे करना हे, मनुष्य के स्वयं हाथ म होथे। विधि के विधान म सबके भाग्य लिखे हुए हे, बस थोड़ा सब्र करे के आवश्यकता पड़थे। तोर महिमा तो बड़ अपरंपार हे मैया, तोर महिमा के कोनो पार नइ पावय दाई। बेटी बुधारिन, ए बेटी बुधारिन। ए डोकरी हे ना, दिन भर चिल्लावत रही, काम के ना काज के, दुश्मन अनाज के। बता, काय होगे, काबर चिल्लावत हचो? बेटी बुधारिन, कल से नवरात्रि चालू होवत हे वो, त मोला माता रानी के लिए पूजा के सामान के आवश्यकता रहिस। अउ मैं ह 9 दिन तक उपवास भी रख लूँ कहत हंव। देख सासू माँ, तोला उपास रहना हे त बड़ शौक से रही, लेकिन तोर पूजा के लिए हमार पास पैसा नहीं हे। अउ सब चीज तो तोर सामने म हवय, पता नहीं फिर भी तोर आँखी म कइसे नहीं दिखय। ले दे के हमन के पास म सिर्फ एक ठो खेते बस तो हवय, अउ ए दार चना बस थोड़ा बहुत हो गए हे, अउ उहू ह अभी ठीक तरह से पके नहीं हे। अब तहीं बताओ सासू माँ के हमन तोर नाटक का देखी के घर के खर्चा चलाई। मैं सुन डारेंव दाई, बुधारिन के गोठ बात ला सुन डारेंव। ले दाई ठीक हे, जो भी मोर से बनही, मैं माता रानी के पूजा के लिए सामान ला दूहूँ। हे माता रानी, तैं ए लइकन मन के गलती ला क्षमा करबे, काबर एमन तो अभी नादान हवय। लेकिन मैं जानत हों दाई, अपन ए भक्त के मदद तैं बिल्कुल करबे। जय माँ शेरों वाली। सुना जी, मैं ये कहत रहें, बस अब हमन के खेत के फसल ह पकने वाला हे, तो का तो बताबे कुछु? तो खेत के रखवाली कोनो भी ला तो करेच बर लागही। हाँ, तो अरे जोजली, मैं तो रहिबेच करथों ना दिन भर। देख तैं भुला गे ना, मोला मइके जाना रहिस तेला। पूरा एक हफ्ता के लिए मोला मइके में रहना हे। तुमन तो जानतेच हा, मोर भाई के शादी हवय तेला। अउ जब तुमन इहाँ नइ रहिहा, तो खेत के ख्याल कोन रखही? हाँ, ये तो मुश्किल होगे। एक काम कर ना वो, तैं अकेला चले जा ना अपन मइके। तोर मइके कति के काम भी हो जाही, अउ एती खेत के रखवारी भी हो जाही। अरे नहीं नहीं, तुमन नहीं जाहा त मोला अच्छा लगही का? अउ वैसे भी मैं पूरा सामान वामान पैक कर डारे हों हमर दोनों जने के। तो फिर खेत के का होही वो? कोन देखही खेत ला? तुहर दाई हवय ना, ओह रखवाली कर लिही खेत के। दाई? अरे दाई से नहीं बनय वो खेत के रखवारी, ओह दिन भर खेत में काय करही तेला तो बता। वही जेन दिन भर घर में करथे तेला खेत में करही। खेत के कोंटा में लीम पेड़ हे, ओकरे छइहा में भजत रही अपन दुर्गा माँ ला। अउ वैसे भी अभी माता रानी के उपवास रखही तो खाए पिए के चिंता तो है ही नहीं है, दिन भर बैठे रही खेत में। लेकिन का तोला अच्छा लगत हे सब चीज ह वो? हाँ जी, मोला तो बिल्कुल अच्छा लगत हे। अब तुमन ज्यादा सोचा बिचारी मत करा, काबर के कली हमन ला मोर मइके निकलना हे, तो आजे सासू माँ ला तुमन समझा देवा। दाई, मोला तोर से कुछ बात करना रहिस। हाँ बता ने बेटा, काय होगे तेला? बुधारिन के भाई के शादी होवत हे, तो ओह मइके जाहूँ कहत हे दाई। हाँ तो काय होही बेटा, चल दिही। तो मैं ए कहत रहे दाई, ओह महू ला संग में जाए बर कहत हे। तो तहूँ ह चल देबे, तो खेत के रखवारी कोन करही बेटा? ओए चना के नुकसान हो जाही। ए बात ला महू बोले हों दाई ओला, लेकिन ओह नहीं समझत हे। मैं कहत रहे कुछ दिन तहीं रखवारी कर देते कहिके। ए उमर में मैं कतेक भाग दौड़ करहूँ बेटा, तहीं बता ना। घर के तीर में रहतिस तो रखवारी करे में मोला कोई दिक्कत नहीं रहिस। बीच खार में हवय खेत ह, ओ मेर ले दूर दराज का देखबे तो कोनो कति आदमी नहीं दिखय। ओइसनहा जगह म माई लोगन मन रहि सकत हे का? तहीं बता न बेटा। हाँ दाई, तैं ह सही कहत हस, जानत हों हमन के खेत ह बीच खार में हे तेला। फिर भी तुमन ला ओ मेर मोर रखवारी करना अच्छा लगत हे, त मैं बिल्कुल चल दूहूँ। बस तुमन खुश रहा, माँ दुर्गा से मोर यही कामना हे। बस दाई बस, सब समझ गेंव मैं ह। अब मोला अपन हिसाब से काम करन दे, मैं ह जात हों बुधारिन का देख लूहूँ। का कहिस दाई ह जी, रइहूँ कहिस? हव, दाई ह तो रइहूँ कथे, लेकिन मैं नइ रहन दंव, नहीं मैं तोर मइके जांव, तोला जाना हे तो जा। तुमन आज कइसे बात करत हव जी, उटपुटांग टाइप? नहीं वो, तैं मोला एतके बता, मैं तोर मइके नइ जाहूँ, त तुमन के शादी ह रुक जाही का वो? रुके तो नहीं, फिर तुमन नइ जाहा त मोला अच्छा नइ लगे ना। हाँ, त मैं नइ जांव, मतलब नइ जांव, अउ तैं अपन हुसियारी का अपन पास रख, जादा ज्ञान बांटे के तोला जरूरत नइ हे। तैं अइसे हे अपन दाई ददा करा व्यवहार करत होबे, जइसे मोर दाई करा करत हस। तोला कइसे हर हफ्ता म नवा नवा साड़ी लेहे के शौक चढ़े रहिथे, अउ मोर दाई ह पूजा पाठ के सामान बर बोलिस, ओतके म तोर मुंह फूल गे। पूजा पाठ के सामान ह कोई लाखों रुपया म आतिस का, जेन मोर दाई करा तैं अइसना बर्ताव करत हस? अउ तैं कान खोल के सुन ले, तोला जाना हे तो जा, अउ मोला जिंदगी भर बर छोड़ के जा। तोर बिन बहुत जिए के कोशिश करहूं, लेकिन तोर एतेक बड़ अत्याचार ला अब नइ सहंव। मोला माफ कर देवा जी, मोर से गलती हो गे। मैं ह तुहर बिना नइ जिए सकंव। तैं ह अगर मोर बगैर नइ जिए सकस, त मोर घर परिवार के इज्जत करे बर सीख जा। हव जी, हव, अब मैं कोनो गलती नइ करंव, जइसे ह अपन मइके ला जानथंव, वइसे ह इहाँ भी ला जानिहंव। ले चल, ठीक हे भई गे, रो मत, अपन गलती स्वीकार लिए, वही ह बहुत बड़ी बात हे। मैं ह खुदे तोर बगैर नइ रह सकंव रे पगली, लेकिन का करंव, गुस्सा आइस त तोला सुना पारे हंव। ले, ले, अब भई गे, चुप हो जा दउआ। मोर रेमटी, मोर छिछनहीन, अब मान भी जाओ। तुहर ना, अई अदा तो मोला मार डारिस जी, एकरे सेती ना मैं तुहर बगैर एक पल भी नइ रह सकंव।